जोंबो दा बिग्रिजि बायनानै जानो नागिरदों थ्रिस थाखा फवाबाबो जानोसै दे आधा केजिखौनो हरदों दा आं मादै दे बासि नांहरबालाय मोजां जागौमोन जायखिजाया जायो दे मादै ओमफ्राय लायनायाबा बबेहाय लायो नोंसोरबा बङाइयाव ने पाकिस्तान आच्छा आच्छा आं दा फैसाखौ हरबाय पन्सास थाखा पवानो जों लामाजों फैदों साहा दावखोगासिनो दङ जोंना सारा हर थाबोबाय गारबोबाय आं मानसिखौनो जों सानैजों फैदों गिर्जा गबाय नालाय थांनायनि रेडि जाबाय हाद्रियानो लाजाया नोगोद हाद्रि दङ गुफुंजोबो सावरिबो दं उत्तरावबो बादाया ओरैनो नङा बादामबो लाबाय बैग्रि बादाम साहाजोंबो खोलाजोंबो फिलाब लाजिया फांजिया बेरायलाबायदों जों दा नै थांजानायगोनदां बै लामाजों कमप्लेन हरैजो लामासो जों लागो अदालगुरिनि सार दे जोंना सार मोना गसंनानै दङ सिनेमा वा देश जिंदा बोले राज्य तनी की उस ताले में ताई ने गई गाँव तबूम सिनेमा ताई ने
Solo cơ bản chúng ta thắng được carbon này. Cơ bản bây giờ làm sao? Cơ bản đã sắp được rồi. Cơ bản đi vào lên cơ bản này làm cái gì chứ? Ok, bye. Cơ bản sắp được rồi này. Line. Mà nếu đa lăng cũng xin đúng rồi, nạp đi không được bản này á, mình cũng lại ra lại mình thấy này, ra dừng thẳng cái mình chưa nè, aste, thằng này úp này úp mà chạy u ở đây, phải gì cả, phải gì cả.